और झूठे ना अरे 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 क्या करते रे कुछ ही करे ना मोबाइल के मतलब थी ना होई मोबाइल रखो कि ना रखो पर में मोबाइल के पीछे मोबाइल के चक्कर में टमाटर कचड़ देनी हो देखो तनी के त लड़ुआ गइल हम आन्हर है रे कचर दिन के टमाटर ना त का कोई नहीं हो आन्हर इसलिए बिया हो का एक सुनी नो क्या ई लोग के खोटी न के आवाज होता सुनी बाबूजी अरे रे दोस्तरे घर में कान ओढ़ ले अरे चुप रही हमारे गांव के दीदी है जरा तनी मर्दा बना बहुत मारे न उधर मारा दाम का करे हम तो रखते हैं बोल अब औकात मत दे मजाक ना कर कहीं में सुनी नो आज चाहे बहुत मारे ना देखिए बाबूजी बाबूजी कह के छोड़ बाबूजी सब चली ना देखले में प्यार न करो भाई क्या होता है सबको लोग होता है बाबूजी ये लोग क्या होता चल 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 मुंह जाके पहले चल बाबूजी क्या भइल बारे ना बती बारे बाबूजी उठी ना बाबूजी अरे क्या भइल बारे क्या भइल उनका बाबूजी बाबूजी कुछ बाबूजी बे मतलब क्या बता रे बाबूजी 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 के बाबूजी हमरा के छोड़ के चल गए कैसे बोले रे कैसे बोले बाबूजी बाबूजी के सिवा कोई नहीं करे बाबूजी टेको टेकैल बटेगा ए बाबूजी फूल हे करे देन हो बाबूजी बाबूजी नहीं सोचा बाबू क्या बने रहते ओए सर बेटा के बढ़िया मत बाप मारे जाते ठीक लइका जन्मा रास्ता के सहारा बहुत कारण बन गए सबका दोस्त से बड़ा जान ले अपना बाप के आए दादा हे दिन देखे से पहले हम मरी गई रहती है बोले आ जाए दीदी के समझाओ तनी ना समझ के कबो समझावल ना जरा जेना अपने मेहरारू को मेहरारू ना पूछे अपने बाप के अपन बाप ना पूछे बहिन जवान भी है लेकिन गाजा फुकाता थे जिन झड़ाता थे ऐसे आदमी कहते जे कुछ भी हटे नु भगवान बाप माई पैसा हो गांजा हो जाई तोरा आज बाप के जान चल गई यही के चक्कर में तो ये पूरा खानदान मर जाए तू को बचा वाली ना बाप यो कोई मर जाए हां अकेले चैन से जियब रहुआ अब का होई लइकिया के का त गंजे से मतलब ना लइकिया का का होई जिंदगी में बात बिया न कर बिया ज्यादा भौजी चुप रह अब का करबू जोन किस्मत में लिखा तने न होखेला चुप रह रे बहन चुप रह रे साला बाबू अपन जान ले रे अब झूठे ना अरे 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 क्या करते रे ए पागल हो गइल बड़ा तू पागल हो गइल बड़ा हो काय अभी वाला नहीं कि सुधरा अपन गलती पागल हो गइल बड़ा अपन गलती खड़ा हो की मानत सी अभी वाले खड़ा हो को मोटे पागल हो गइल तू अब समझा बाबू अब जौन हो गइल तौन हो गइल तू मर तो तब हिनको जिंदगी बर्बाद हो जी खत्म हो जाई बस सदियो भी नहीं खेप भाई तू सीख भाई कि दुनिया वाला गांव के बाद तारा कुछ खाए के ना दिया ना तारा कुछ दी ठीक बटे बाबूजी ए बाबूजी अरे बोला कुछ हो चुप रह बोल चुप रह हम जाना तने ना बोलबा हमारा से हम बहुत बड़का गुनाहगार बानी ता बाबूजी चुप रह बहन चुप रह हमारा कुछ ना काहे हो तड़े चुप रह बाबूजी हम तारा के वचन देता नहीं हो कि अपन बहन के शादी बहुत धूमधाम से करब हम जाना तारी को माफी के लायक नहीं के बहुत बड़का गुनाहगार बनता थोड़ा जन भाई आज तो कमाए की कोशिश करनी अब आगे अपन जीवन का सोचो कि बटे चलो आगे कार्यक्रम चलो संभाला चलो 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 गाड़ी वाला फोन करो हम जाते हैं बात कटवाए ठीक बटे।